मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सभागार म 12वीं के टॉपर विद्यार्थी ल स्कूटी के दिन उपहार। किहिन छात्र मन के सम्मान से दूसर लइका मन ल घलो मिलथे प्रेरणा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 12वीं बोर्ड के परीक्षा में टॉप करने वाला विद्यार्थी मन ल सम्मानित करिन। विद्यार्थी मन के सम्मान बर आयोजित कार्यक्रम में मुख्यमंत्री ह बच्चा मन ल सुलभ सुलभ सवाल के जवाब देत बताइन कि पढ़ाई लिखाई में उनकर भी बचपन से ही काफी अच्छा रुचि रहिस हे और खासतौर से गणित जैसे विषय उनला बहुत पसंद रहिस हे। एखर संगे संग भौतिक शास्त्र, अंग्रेजी और संस्कृत में भी उनला काफी अच्छा नंबर मिलत रहिस हे। मुख्यमंत्री ह बताइन कि मैट्रिक तक के परीक्षा ओह कुनकुरी से पास करे रहिन हे। उनखर लिखावट बहुत सुंदर रहिस हे, एखर सेती टीचर मन ज्यादातर उनखर कॉपी ला ही बाकी विद्यार्थी मन ला दिखावत रहिन हे। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कृषक सभागार में आयोजित शिक्षा सम्मान समारोह में 12वीं बोर्ड के टॉपर मन ला मुख्यमंत्री ह सम्मानित करिन और पुरस्कार स्वरूप सबसे अच्छा नंबर लेने वाला, सर्वाधिक अंक प्राप्त करने वाला विद्यार्थी महक अग्रवाल ला स्कूटी के चाबी भी प्रदान करिन। ये कार्यक्रम में विधायक पुरंदर मिश्रा समेत दूसर स्थानीय जनप्रतिनिधि मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।